हाय हेलो मोर दोस्त सब, मोर फ्रेंड सब और जितना भी मोर से बड़ो बड़ो मोर दादा दीदी सब सब कह के जोहार यीशु सहाय हो। और ये जे एदिके मैं रेडी करत हो बनाइतले ये जे सब बस्तु। এইদিকে মই বইল करत हो डिम अमिता मटर, যেহেতু टाइम बहुत कमती आहे तो वैसे एके में बॉईल कर देत हो। मैं कुकर में बनाइले पारतलो, तो कुकर में मैं भात बनाइले आहे, तो मैं भात ताके आगे चाघाई दिलो। तार पीछे आरो सोचात हो एखान तो बॉईल किरकम करम हेले एरकमे आरो बॉईल कर देत हो। আর এই যে এইদিকে লাউ আলু নরসিংহ পাত পটল পেঁয়াজ আদা সব মই জোগাড় करके राख हूँ। একটা समय में मैं भात सब्जी बनाई के नहीं जानत रह, जखान निकी मैं घरे रह शादी नहीं हो रह सेखन और भात सब्जी बनाई तो नहीं जानत रह एकेबारे। से आदमीटाके एखान देखा तो सब किरकम बनाइला। एखान तो मैं बनाई को बहुत बेसी ভাল पाओ ना, निजे खाई के तो ভাল पाओ ना, किंतु बनाई के दूसरा के खियाइले बहुत बेसी ভাল पाओ ना मैं। और ये जे बनाइले रेडी गाई रह, कोनोई नहीं जानत रह बनाइले, निजे सोच सोच के केसान बनाले स्वाद लगी केसान नहीं बनाले किरकम लगी एरकम। आरो पहला जखन शादी हो रहा सेखान तो मैं भात बनाले भातो गीला हो जात रहे, सब्जी बनाले नीमक ढेर हो जात रहे, कौन दिन नीमक कमती हो जात रहे, कौन दिन तो सब्जी में पानी ढेर से ढाल देम, कौन दिन तो एकदम झर हो जाए एक आठू, कौन दिन तो कीर कम हो जाए, कोनो दिन मोर सब्जी भात ठीक नहीं होत रहे। हलो मोर हस्बैंड कोनो नहीं बोलत रहे। और आज बोलेला तो जे एकेबारे कोनो नहीं जानत रही, एखान जे निजे निजे सोच सोच के बनाइछला किरकम बनाइछला बारो इतना टेस्ट लागेला तोर सब्जी तोर भात बनाल तोर कोनो भी बनाइछला बहुत ভাল लागेला बोल के बोलेला। आरो तो चला देखबो मैं किरकम बनाबो हो। सेखान तो नहीं जानत रहो माई बाप घरे तो केउ कोनो नहीं बोलत रहे। और जखान शादी हो गेलो सेखान तो आरो निजे नहीं बनाले खाइक पापे कहाँ से, तो ओरकमे आरो ठेका पाई पाई के सीख गेलो। हलो आरो मोर हस्बैंड कोनो दिन नी बोल रहे जे तो बनाइक नहीं जानिसला कि बनाए नहीं जानत रह, हले उ सिखाई देत रहे। आरो घरे तो ओसन बनालो नहीं बनालो खा, आरो माई बाप घर के आरो कथाटाई अलग नो बेटी छुआ के, माई बाप घरटाई आरो राजमहल लागे बेटी छुआ के घर। तो ओरकमे आरो सिखलो आरो नहीं सिखले तो कहाँ न हो ने, निजर एखन परियाल निजर छुआ पुता के निजे जुदी बनाई के नहीं खियाब तो के खियाई। सबे बेटी छुआ कर में एरकमे होला, केउ केउ तो घरे सीख जाए ना, केउ केउ तो नहीं सीख रहे ना, और ओरकमे शादी बियाह हो जाए ना। तो एखान के बेटी छुआ सब तो प्राय सिखाले रहे ना घर में पूरा। हमनी के समयटा में हम निजे नहीं जानत रही कोनो, मैं तो एकेबारे कोनो नहीं जानत रहो, किंतु निजर मन में सोच सोच के एखान इटा एरकम बनाले किरकम लगी ओरकम बनाले किरकम लगी एरकम सोच सोच के आरो एखन मोर हस्बैंड खूबे तारीफ करेला। तो जे एकोटा कोनो नहीं जानत रही से आदमीटा जे एखान इतना ভাল ভাল বস্তু बनाइछला कोनो भी बनाइछला इतना ভাল लागेला खाइले बोल के बोलेला। तो मोके बहुत ভাল लागेला सुन के, मैं निजे आइडिया लगाए लगाए के सीखत रहो। और मोर दीदी एक जन रहे हियाँ घरे, वो भी सिखात रहे थोड़ा थोड़ी, वो समय देख नहीं पारत रहे असन। और जखन छुआ मन छोटो छोटो रहेन सेखान तो और एकेबारे एकला हो गेलो। और मोर हस्बैंडो नहीं रहत रहे घरे, बाहर में काम में रहत रहे, तो छुआ मन के तो बनाए पकाए के खियाई के हुई न सेखन निजे आरो सोच सोच के बनात रहो। आरो तो सबे के बेटी छुआ में एरकमे होला, केउ केउ तो एकेबारे नहीं जाने ना। कि मैं तो साड़ी भी पिंधे नहीं जानत रहो जखन मैं शादी हो रहो सेखान। एखान के सब तो सब कुछ घरे में सीख के आ जाए ना, ভাল কথা লাগে, लेकिन से समयटा में मैं इतना अकड़ी रहा एखान सोचले मोके बहुत किबाए लागेला लाजे लागेला।